कोरोना के ई दौर में मानवीय संवेदना दम तोड़त नजर आवता। एकर बानगी देखे के मिलल भागलपुर में जगदीशपुर के गोराडीह प्रखंड में, जहां 70 साल के भूदेव मंडल के परिवार समेत आपन गांव के बाहर तंबू गाड़ के जीवन यापन करे के पड़ता। भूदेव मंडल कैंसर से पीड़ित बाड़न। उनका इलाज खातिर परिवार दिल्ली के एम्स ले गई रहे, लेकिन कोरोना मरीज के संख्या ज्यादा होए के वजह से इनकर इलाज ना हो सकल। थक हार के वो लोग घर लौटे के फैसला कैलन। लॉकडाउन के चलते कार रिजर्व करके आवे पड़ल, जेमे लगभग 30,000 रुपया खर्च हो गई, जेकर इंतजाम बड़ी मुश्किल से भइल। लेकिन मुसीबत तब बढ़ गई जब गांव के लोग दिल्ली से लौटे के चलते ई लोग के गांव में घुसे ना देलन। अब पूरा परिवार गांव के बाहर अपन घर से 1 किलोमीटर दूर तंबू गाड़ के जीवन यापन करे के मजबूर बा। परिवार वालन के कहनाम बा कि प्रशासन के सूचना मिले के बावजूद उ लोग खातिर कोई इंतजाम नइखे कइल जात। जाहिर बा मानवीय संवेदना दम तोड़त दिखाई दे रहल बा, आउ सरकारी मशीनरी के सुस्ती भी नइखे दूर भइल। जरूरत बा समाज और सिस्टम के जगावे के, जैसे कि ऐसन समस्या से केकरो के रूबरू ना हुए के पड़े। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।